जय ज्योतिया माई, जय ज्योतिया भगवान। ज्योतिया के कथा कहता नहीं सुनी लोगिन। कथा बहुत पुराना समय के बाद कथा अच्छा बाटे सुनी लोगिन। ज्योतिया के सच के कथा हटे। एगो सास रहली, एगो पतोह रहली। सास ज्योतिया करत रहली, पतोह के बाल बच्चा ना रहे तो उ एको ज्योतिया ना करत रहली, कभी कोनो व्रत ना करत रहली। लेकिन देख देख उनका मन में बहुत लालसा भइल। कहली कि हे माँ जी हमहूँ ज्योतिया करम। तो सास कहली कि तारा बच्चा बा कि ज्योतिया करबो, तो ज्योतिया मत कर। ज्योतिया जरा बाल बच्चा रहेला न उहे आदमी करेला। तो ना हम करे आ तो ठीक बा, देखो ना आगे बार हो जाई बच्चा तो करिए। तो उ सलमान गईली, फिर देखते देखते बच्चा ना भइल, दोसर ज्योतिया आ गइल। कहली हे माँ जी कहाँ बच्चा भइल, हम करम ज्योतिया, हमारा बड़ा शौक बाटे। तभी बच्चा वाला लोग ज्योतिया तो ना करे, लेकिन ना मनबू तो कर। आ तो रौरा चुप रहम ना, हम बच्चा के हूँ गोदी में ले ले मैं बात ज्योतिया करे। आ तो ठीक बा कर। तो ज्योतिया के नहा खाए कैली। ज्योतिया के जहिया पूजा रहे, उपवास रहे, तहिया घाट पर तो लोग अपन बाल बच्चा ले लेके जाला, पर प्रसादी सब लेके जाला, चढ़ावेला, कथा सुनेला। वो बेचारी का कैली कि रातों रात जाके आ कुहार के कहवैली कि हे कुहार, एगो ऐसा हमरा के माटी के मूरत गढ़ दो जौन कि हमार बच्चा हम माने हमरा ओकरे के लेके बेटा बना के रखे, अपन पूजा करें, ज्योतिया करें। हमरा एगो दाग लागल बा कि बांझ बारू तो तू बच्चा ज्योतिया नहीं कर सकत। हमरा के जब एगो बच्चा हो जाई गोदी में तो हम वही के लेके अपन ज्योतिया करें। कुहार सुनलक, रातों रात एगो बालक मिट्टी के गढ़ दिहलक आ गढ़ के इनका के दे देलक। अब ओकरा के गोद में हर समय ले ले रहस। जब ज्योतिया के गईली भूखला का दिन घाट पर पोखरा नहाए, तो जाके घाट पर बैठल रहली। तो बच्चा के सास के थमा के गईली नहाए, वैली तो उ ले लेली, तो सास नहाए गईली। जब लोग कथा सुने लगल तो गोदी में लेके सुनत रहली। कथा संपूर्ण हो गई आ लागल लोग अक्षत फूल छीटे प्रसाद उठावे, तो सभी अपना अपना बच्चा के ले जाए लगल। उनकर बच्चा गोदी में से लागल रोए, काँय काँय। अब कहतल कि बाबा बच्चा रोता। उनकर सास लगली तराए, ए बबुआ का रोता है? तो हमार बाबू रोता है। बाबू का रोता? तार बाबू तो मिट्टी के खिलौना हो। आ तो ना माँ जी हमार बाबू तो बाबू हो, देखो तो इतना सुंदर 6 महीना के बच्चा जीवत वाहन को साई उनका के बना दहलन। आ वो घर में खुशहाल, वो डागा बाजा बाजे लगल, हंसी खुशी से घर दौड़ल लोग। आ कह ज्योतिया बाबा के गोर पर गिरेलो, चनल पकड़ेलो, खूब पूजा पाठ करेलो, हंसी खुशी से एकदम घर माहौल डगमग हो गई। पूरा गांव में हलचल हो गई कि देखो ना माटी के मूरत रहल साँचो के बच्चा हो गई, माटी के मूरत रहल साँचो के बच्चा हो गई। देखी ज्योतिया भगवान से रौरा जो भी दिल से मांग ली उरा पूरन हो कहीं के भाई, इतना उनका में शक्ति बाटे। आके माटी के मूरत साँचो के बच्चा हो गई। इतना दिल से उ कथा कहली, इतना अपन प्राण त्याग के कथा कहली, ज्योतिया कहली। इतना लालसा लागल रहे कि हमरा के लोग बाँझ जान के छाँट देता कथा तर नहीं के बैठे दे, ज्योतिया नहीं के करे दे। तो देखी लोगिन जे उ कथा सुनली, कहली, ज्योतिया कैली। आ उनकर माटी के पुतला इतना सुंदर 6 महीने के बच्चा हो गई। सारा लोग के ज्योतिया भगवान पर विश्वास इतना अचूक बन गई, इतना विश्वास बन गई कि सारा दुनिया सब छोटा बड़ा जात ज्योतिया करे लगल। ज्योतिया भगवान के जय जयकार बोले लगल, हे ज्योतिया भगवान जय, हे ज्योतिया माई जय। जैसे उनकर गोद भरनी वैसे सारा पंच दुनिया के भरी। हमरो लोग बाबू लोग के आयु बढ़ाई, उम्र बढ़ाई, सब दुनिया के पीछे हमरो के खुशी मंगल दे लोग। हे ज्योतिया भगवान, हे ज्योत वाहन गोसाई गोर लागत है। हे दीदी लोग फूल जीवित कथा सुने बोली।